अखिलेश डीजे अखिलेश जाता ससुरा छोड़ के हमके हमारा हाल पे जाता पिया घरे हमके हमारा हाल पे रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के जाता ससुरा छोड़ के हमके हमारा हाल पे जाता पिया घरे हमके हमारा हाल पे रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के डीजे अखिलेश लोहान रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया ओ फोटोआ के सीना से साटब बड़ी खीसित बहुत डांटब ओ फोटोआ के सीना से साटब बड़ी खीसित बहुत डांटब अरे कैसे भुलाई बचमा दिहली जवन काल में कैसे भुलाई बचमा दिहली जवन गाल मेरे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के डीजे अखिलेश लोहान रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया बाबे दुनिया के गजब खेला हो बतिया सुन असकल खेला हो बाबे दुनिया के गजब खेला हो बतिया सुन असकल खेला हो राइटर रूपेश सजल रूपा कमाल के पप्पू पदिया सजल रूपा कमाल के रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के जाता ससुरा छोड़ के हमके हमारा हाल पे जाता पिया घरे हमके हमारा हाल पे रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रे फोटो खींच के ले आदे माल के रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया।